तो भाई लोग देखिए जिस गाने का ढेर दिन से और बेसब्री से इंतजार था, लेकिन उस गाने को खेसारी लाल यादव ने आज लेकर आए हैं और गाना सोशल मीडिया पर वायरल हो रहा है और ट्रेंडिंग नंबर 1 में चल रहा है। जिस गाने के नाम है आग लगाइबू का। चढ़ल जवानी बाटे। भाई खेसारी लाल यादव के जलवा डेली देखे के मिलता। खेसारी लाल यादव जब से चुनाव हारल बारन, भले खेसारी लाल यादव छपरा से चुनाव हारल बारन, लेकिन उनकर बैक टू बैक गाना होता सोशल मीडिया पर। भाई भाई तो हल्का मचा दिले बारन। अभी तक खेसारी लाल यादव जब से चुनाव हारल बारन नाहियो तो 20 को गाना रिलीज कर दिले बारन भोजपुरी। जोन इहो भी गाना आइल बा, जोन गाना के नाम आग लगा देबू। ये गाना में भाई फीमेल गायिका गइले बारी अनुपना यादव। अनुपना यादव के भाई जोड़ी खेसारी लाल यादव के साथ पब्लिक देखे के चाहेला। ई जोड़ी हिट होला कबो भाई, काहे कि एमे फीमेल गायिका अनुपना यादव बारी, खेसारी लाल यादव जो गाना गइले बारी, गाना हिट होता। हर एक प्लेटफॉर्म पर वायरल होता है खेसारी लाल यादव के गाना। छापरा लइकन के भागे जगही बुका। अभी तक ई गाना के नको सुन ले तो जाके सुन मर्द, एकदम आग लगा देले बा मार्केट में गाना। हर एक प्लेटफॉर्म पर ई गाना वायरल होता है खेसारी लाल यादव के। आई में भैया फीचरिंग कइले बारी रक्षा गुप्ता खेसारी लाल यादव के जरे एकदम खतरनाक टाइप के फीचरिंग कइले बारी। गाना के लिखले बारन अखिलेश कश्यप, आई में म्यूजिक दिले बारन आर्या शर्मा। भाई एकदम तहलका भाई गाना पूरा मार्केट में हमरा बुझाता कि बाजे वाला गाना वो भाई खेसारी लाल यादव की। गोरिया लगही बुका। ई गाना ना सुन लो तो का सुन लो भाई। ई खेसारी लाल यादव के जाके गाना सुनो, काहे कि ई गाना में दम बा। असली पावर का कहल जाला केहू खेसारी लाल यादव से सीखो। भाई खेसारी लाल यादव जौन लकीर खींच देले बारन जब से चुनाव हारल बारन, अभी तक केहू शायद भोजपुरी में केहू कइले होई नाहियो तो 25 गो गाना है अभी तक खेसारी लाल यादव के आ गइल बा। भाई तो खेसारी लाल यादव के तू कट्टर समर्थन हव, कट्टर फैन हव, तो ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो।